भोले बाबा के महिमा। जी हाँ, भोले बाबा के महिमा। नमस्कार, प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल साथ ही साथ फेसबुक पेज पर रउरा लोग के स्वागत बा। जी हाँ, रउरा लोग के बता देहल चाहत हई कि भोजपुरी इंडस्ट्री के एगो बहुत सुंदर गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी जी और साथ ही साथ एक बहुत सुंदर राइटर गीतकार संजीत मदहोसी जी के जोड़ी काफी ये सावन में धमाल मचा रहल बा। जी हाँ, हम खबर रउरा लोग के विस्तार से बताई। ओकरा पहले रउरा लोग से एगो छोटा सा आग्रह करतानी कि रउरा लोगिन अगर अभी तक हमारा ये यूट्यूब चैनल और फेसबुक पेज के सब्सक्राइब और फॉलो नहीं कैले, यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल और फेसबुक पेज के फॉलो नहीं कैले, तो फटाफट फॉलो और सब्सक्राइब कर ली। जी हाँ, अब हम देर ना करते हुए रउरा लोग के खबर के तरफ लेके चलतनी। जी हाँ, रउरा लोग के बता देहल चाहत हई कि भोजपुरी इंडस्ट्री के एगो बहुत सुंदर गीतकार संजीत मदहोसी जी, हालांकि संजीत मदहोसी जी कोनो परिचय के मोहताज नहीं खन, काहे कि एकरा पहले दर्जनों गीत संजीत मदहोसी जी सुपर हिट अपना कलम के द्वारा दे चुकल बारन। हालांकि एह बेरिया संजीत मदहोसी जी और प्रमोद प्रेमी जी, यानी संजीत मदहोसी जी के कलम के लेखनी और प्रमोद प्रेमी जी के आवाज श्रोता दर्शक में एगो अलग ही जादू बिखेर रहल बा। जी हाँ, वो एल्बम के नाम बावे भोले बाबा के महिमा। जी हाँ, ये एल्बम प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट से रिलीज भइल बा, जौन भोजपुरी श्रोता दर्शक में काफी बहुत ज्यादा पसंद कइल जा रहल बा, बहुत ज्यादा सुनल जा रहल बा। जी हाँ, जौना हिसाब से ये गीत सुनल जाता वो हिसाब से हमरा लागता कि बहुत कम समय में ई गीत ट्रेंडिंग में जाई। जी हाँ, ई कन्फर्म हम रउरा लोग के बता देहल चाहत हई कि ई गीत जौन बा, जौन प्रमोद प्रेमी जी गौले बारन और जौन गीत के कलम से संजीत मदहोसी जी सजौले बारन, ई गीत बहुत जल्द ट्रेंड में जाए वाला बा। जी हाँ, मात्र 5 से 7 घंटा के अंदर ये गीत के मिलियन व्यूज हो चुकल बा। जी हाँ, मिलियन क्रॉस कर चुकल बा ई व्यू, जौन एल्बम के नाम बावे भोले बाबा के महिमा। हालांकि ये गीत बहुत साफ सुथरा सावन के कांवड़ भजन बा। जी हाँ, अगर रउरा लोगिन भी ये गीत के अभी तक नहीं सुनले आ देखले, तो फटाफट प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट पर जाई आ जाके गीत देखी। एल्बम के नाम बा भोले बाबा के महिमा, जौना में बहुत सुंदर एगो म्यूजिक डायरेक्टर भी म्यूजिक देले बारन। जौना म्यूजिक डायरेक्टर के नाम बा रउरा लोगिन के जानल पहचानल नाम बा आर्या शर्मा जी। जी हाँ, तो रउरा लोगिन संजीत मदहोसी जी के लेखनी और प्रमोद प्रेमी जी के आवाज के जादू प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट पर जाई, सुनी, देखी और आशीर्वाद प्यार भोले बाबा के महिमा गीत के यानी कांवर भजन के रउरा लोगिन भी दी। साथे साथे हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल, साथे साथे फेसबुक पेज यानी भोजपुरी स्पीड न्यूज के फेसबुक पेज के सब्सक्राइब, फॉलो, लाइक, शेयर अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बता के जाई, ताकि रउरा लोग के बीच हमेशा ही ताजा तरीन खबर लेके आवल करी। नमस्कार, प्रणाम।